जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, जैसे कि अगहन महीना चलत हे, अगहन महीना में जेन हे अगहन गुरुवार के पूजा होथे माता लक्ष्मी के। तो वही माता लक्ष्मी के पूजा पचिष्ठा जेन हे महूँ करथंव। तो बहिनी मन ह देखे होही मोर वीडियो ला, तो उमन ह जेन हे कमेंट करे रिहिसे कि, अउ हमेशा जेन हे मैं पूजा पाठ के ही वीडियो ला ज़्यादा डालथंव। मोर उद्देश्य भी यही हे, काबर कि ये काम जेन हे मैं करथंव ना, एखर वजह से मैं हमेशा यही मन ला डालथंव। तो उमन ह कमेंट करे रिहिसे अगहन गुरुवार के जेन हे उद्यापन विधि अउ पूजा विधि जेन हे कोन प्रकार से करथे। तो अगर वीडियो आप मन ह मोर पिछले वाला नहीं देखे हो संगवारी हो, तो वहाँ जाके आप मन ह देख सकथव। बहुत अच्छा से जेन मैं पूजा करे रहेंव, वो मन ला मैं ह दिखाए हव। अउ ए साल भी आने वाला जेन गुरुवार हे, वोला भी आप मन के बीच में बहुत अच्छा से जेन हे मैं जैसे पूजा करथंव, वैसे आप मन ला दिखाहूँ। तो सबसे पहली जेन हवय, हमन अगहन गुरुवार के पूजा जेन शुरू करथन, तो ओखर से पहली हमला कम से कम 2-4 दिन के पहली जेन हे हमन ला धान कुटवा के ला लेना चाहिए, नया धान, काबर कि धान्य लक्ष्मी जेन हवय, माता लक्ष्मी के एक रूप हरे, अउ अभी जेन हवय धान के फसल हे, तो अगहन के महीना माता लक्ष्मी ला बहुत ज़्यादा प्रिय होथे। माता लक्ष्मी जेन हवय अगहन के महीना म जेन हे घर घर विराजमान होथे। अउ का चीज बर होथे संगवारी, वो आप मन ला बतात हव। जहाँ शुद्धता पवित्रता दिखथे ना, तो माता लक्ष्मी ओखरे घर म जेन हे आथे। अउ बाकी दरिद्रता जेन हवय, आप मन समझ सकथव, कोई दरिद्रता नहीं चाहे, सब झन जेन हे लक्ष्मी चाहथे। तो लक्ष्मी जेन हे आय के तरीका जेन हवय बहुत सारा हे, वो नियम विधि ला हमला करना पड़ही। तो ये मा जेन हे थोड़ा से कठिन रहिथे, लेकिन बहुत अच्छा रहिथे, काबर कि माता लक्ष्मी के आगमन हमला करना हे, तो थोड़ा कठिन तपस्या हमला करना जरूरी हे। तो सबसे पहले आप मन ला मैं बता देथंव कि नया चावल हमला लाना हे, और नया चावल से ही हमला जेन हे माता लक्ष्मी के लिए खीर बनाना हे, और खीर बनाए के बाद फिर ओखर भोग लगाना रहिथे। तो खीर बनाथन, अउ खीर के साथ जेन हे अल्पना भी बनाथन, मतलब घर से लेके बाहर तक जेन हे माता रानी के चरण पादुका बनाते हुए, फूल बनाते हुए हमला नया चावल के आटा से ही हमला बनाना होथे। तो मैं यही विधि से करथंव संगवारी हो। ओखर बाद आप मन ला बतात हव कि एक दिन पहली जेन हे हमन ला जेन हे एखर सब तैयारी करे ला पड़थे। तो तैयारी में जेन हे मैं आप ला बतात हव कि घर जेन हे अच्छा से बुधवार के दिन हे बढ़िया से साफ सुथरा कर लेना चाही। अउ कोई भी प्रकार से जेन हे मांस मछली अगहन के महीना में नहीं खाना चाही, काबर कि सात्विक भोजन ही हमन ला ग्रहण करना चाही। अउ माता लक्ष्मी के आगमन जब होथे ना, तो बहुत सुख समृद्धि लेके आथे संगवारी हो। मोर बर तो बहुत ज़्यादा सुख समृद्धि लेके माता रानी आए हे, काबर कि 19 साल पहले जब मोर शादी हो रहिसे, तो ये सब जेन हे मोर पास कुछ नहीं रहिस हवय। मैं जेन हे लगभग 16 साल हो गए ये व्रत ला करत आत हव, तो मोला बहुत ही अच्छा लगत हे। अउ भगवान के, माता के कृपा से जेन हे मोर यहाँ बहुत अच्छा जेन हवय तरक्की होइस हवय। तो बुधवार के दिन हे जितना भी साफ सफाई करना हे, कपड़ा धोना हे अउ बाल धोना हे, बाल तो आप बुधवार के दिन ही धोवा, काबर कि ऐसे में भी गुरुवार के दिन हे बाल धोना वर्जित रहिथे। तो बुधवार के दिन जेन हे बाल धोना चाही, कपड़ा धोना चाही, जितना भी घर के साफ सफाई, जाला वाला निकालना हे, सब कुछ, बाड़ी आंगन सब ला जेन हे साफ सुथरा करके आंगन ला बढ़िया से खुटिया लो। जेखर घर में खुटिया के जगह हेवय अउ सुविधा हे, वो मन ह पूजा रूम ला तो हमेशा खुटियाना ही चाही, किचन ला खुटियाना चाही, अउ पोछा झाड़ू जितना भी हे वो सब कंप्लीट करके फिर रात्रि के समय शाम होते ही आप मन ह जेन हे ना खाना वाना खा लिए, ओकर बाद फिर रंगोली के तैयारी करना चाही। तो गली में जेन हे रंगोली बनाना चाही, अउ दुआरी में ही माता लक्ष्मी के आगमन के लिए वहाँ पर हमला एक दिया जलाना चाही। माता लक्ष्मी के लिए फूल से चरण पादुका बनाते हुए माता लक्ष्मी ला जेन हे घर के लिए आमंत्रित करना चाही। अउ माता लक्ष्मी ला आह्वान करना चाही पहली बुधवार रात्रि को ही, काबर कि प्रातः काल हमला लगभग 4 बजे ही हमला उठ के पूजा पाठ करना रहिथे। तो माता लक्ष्मी के आह्वान करना चाही कि हे माता लक्ष्मी, मैं आपके आह्वान करत हूँ, आप मोर घर में पधारो। ये प्रकार से जेन माता लक्ष्मी ला बोलना चाही अउ ओला स्वागत के लिए अपन घर में बुलाना चाही। तो ये हो गए संगवारी हो। फिर रात्रि को ही आप मन ह ना पीढ़ा, चौक, जितना भी हे कलश वलश सब ला जेन हे इकट्ठा करके रखो। बाती हे सब कुछ जेन हे आप कंप्लीट करके रात में ही रख लो। वैसे आप मन ला मैं हा पूजा करहूँ तो दिखाहूँ, लेकिन बता देथव मैं आप मन ला। अउ अष्ट कमल दल जरूर बनाना चाही, काबर माता लक्ष्मी जेन हे कमल में ही बैठे रहिथे, आप मन ह देखी हो। ओखर सवारी तो उल्लू हरे, आप मन जानत हो, कई झन मन नहीं जानत हो कि माता लक्ष्मी की सवारी का होथे। माता लक्ष्मी की सवारी जेन हे उल्लू होथे, लेकिन हम सब जेन हवय ज्ञानी हन, है ना, हमला उल्लू नहीं बनना है, ज्ञानी बनना है। तो माता लक्ष्मी के आह्वान करते हुए अपन घर में जेन हे पधारना हे माता लक्ष्मी ला। तो एखर लिए हमन ह ये सब विधि ला जेन हे कर लेथन। ओखर बाद फिर संगवारी हो, प्रातः काल जैसे होथे ना, तो सुबह के समय हमन ह उठ के बढ़िया से माता लक्ष्मी के आह्वान करथन कि माता लक्ष्मी, आज जेन हवय अगहन के पहली गुरुवार हे, तो मैं आपके आह्वान करत हव, मोर से जो भी त्रुटि हो जाही ओखर लिए मोला आप मन ह क्षमा करिहव। ये प्रकार से जेन हे शुरू में ही बोल देना चाही, काबर कि शक्ति और भक्ति तो माता ही देथे ना। एकर वजह से फिर हमन ह उठथन ना, तो अपन हाथ ल जेन हे ऐसे देखथन, तो सबसे पहली हाथ ल के ही दर्शन करना चाहिए। हाथ में जेन हे माता लक्ष्मी विराजमान होथे, माता सरस्वती विराजमान होथे, तो एकर हमला पहली जेन हे देखना चाहिए अपन हाथ ला। ओखर बाद फिर धरती माता के हमन ह जेन हे चरण स्पर्श करे के बाद भगवान के आह्वान करत हन। फिर हमन ला जाके पानी में जब हमन ह जाथन ना, तो सबसे पहले 16 बार मुंह ला धोना चाहिए। मैं पुस्तक में जैसे करथव संगवारी हो, पढ़े हो, ओखर अनुसार आप मन बता, 16 बार मुंह ला धोना चाहिए। फिर कई झन मन ह तो रस्सी में गांठ बांध के भी रखथे, लेकिन मैं ह जेन हे नहीं रखव, काबर कि कुछ समय ऐसे आ जाथे जब हमला एला उतारे ल पड़ जाथे, कुछ करे ल पड़ जाथे, नियम विधि तो बहुत हे। फिर आम के जेन पत्ता तो रखे रहिथन, ओखर अलावा आंवला के पत्ता अउ हल्दी डाल के हमला जेन हे स्नान करना चाही। आंवला के पत्ता अउ हल्दी डाल के, तो मोर घर में जेन हे आंवला के पत्ता रहिथे संगवारी हो, तो अगर आपके पास नहीं रहत होही तो आप मन ह मंगा सकथव, मार्केट में मिलथे। आंवला के फल माता लक्ष्मी ला बहुत ज़्यादा प्रिय होथे, तो भोग के रूप में जेन हे आंवला के फल, केला, खीर आप मन चढ़ा सकथव। सुबह सुबह स्नान करके खीर बना के हमन ह माता लक्ष्मी ला दे सकथन, या तो सुबह के समय नहीं मिला तो शाम के समय खीर के भोग लगा सकथन, सुबह जेन हे हमन ह फल के भोग लगा सकथन। तो ए प्रकार से जेन हमन ह पूजा जेन हे प्रथम पहर के पूजा जेन हे हमन ह बढ़िया से सुबह के टाइम के पूजा कर लेथन। जितना भी आप ला माता ला चढ़ाना हे आप मन ह भोग के लिए, अउ पान, सुपारी, नारियल सब कुछ आप चढ़ा सकथव। चार पहर के पूजा पहली कर लेत रहिसे, लेकिन अब जेन हे चार पहर के पूजा नहीं कर सके सब मन ह। तो दो पहर जेन हवय, दो पहर मतलब दोपहर के नहीं कहत हव संगवारी, सुबह के पहर के समय और रात के पहर के समय जेन हवय पूजा, दो टाइम के पूजा हमन ह आसानी से अपन घर में जेन हे कर सकथन। तो शाम को भी हमन ह यही प्रकार के पूजा पाठ करबो। और गुरुवार के दिन हमला पीला वस्त्र धारण करना हे। पीला वस्त्र धारण करना रहिथे, जैसे आप मन देख सकथव, मैं ये पहने हव, मोला ये कलर जेन हे बहुत अच्छा लगथे, घर में भी हमन ह पहने रहिथन। तो आप मन ह नया वाले जेन हवय आपके पास होही, वही पीला वस्त्र धारण करो। पीला चीज के जेन हवय भोग करो, मतलब खाना में आप मन पीला चीज जैसे बेसन के बने हुए चीज जेन हे हमन ह खा सकथन। पीला चीज में बेसन के हलवा बना सकथन, बेसन के चीला बना सकथन, या तो मुरकू बना सकथन, कुछ भी बना सकथन हमन ह, अउ वही ला जेन हे हमला खाना चाही भोजन में। तो एक अगर आपके पास सामर्थ्य हे, शक्ति हे, तो आप मन ह व्रत करो। अगर आपके पास सामर्थ्य, शक्ति नहीं है, तो आप मन व्रत मत करो। माता ला ऐसे कोई चीज के पाबंदी नहीं संगवारी हो कि मोर व्रत ला करे, माता ऐसे नहीं चाहे, लेकिन आप मन नियम विधि बहुत अच्छा से करो, माता के स्मरण करो, घर ला साफ सुथरा रखो। ओखर बाद जेन हवय रात्रि के भी वही प्रकार से कर सकथव। अउ खास तौर से मंत्र के जाप करना है आप ला। स्फटिक माला जेन हे माता लक्ष्मी ला बहुत प्रिय होथे, तो स्फटिक माला से आप जेन हे ना माता लक्ष्मी के जेन हवय मंत्र के जाप कर सकथव। जय माँ लक्ष्मी बोल सकथव, अगर कुछ भी नहीं आथे जय माँ लक्ष्मी बोल सकथव, या तो ओम श्री लक्ष्मी नमः, ओम श्री लक्ष्मी नमः। तो ओम में भगवान श्री हरि विष्णु भी आ जाथे और भगवान भोलेनाथ भी आ जाथे। तो माता ला ई प्रकार से जेन हमन ह प्रसन्न कर सकथन। तो मैं तो यही प्रकार से करथव संगवारी हो। अउ कंघी नहीं करना हे हमन हा, ना ही कंघी करन संगवारी हो, ना ही हमन तेल लगान, ना ही हमन साबुन लगान। तो ए प्रकार से जेन हे हमन हा गुरुवार के दिन, अउ ना ही हमन हा पैसा खर्चा करन। गुरुवार के दिन कोई ला हमन हा जेन हे कर्जा नहीं देवन, उधारी बाढ़ी नहीं देवन। तो आप मन भी, आशा है ये वीडियो आप मन ला अच्छा लगही। मैं तो यही प्रकार से करथव। अगर कोई भूल होही तो क्षमा चाहव संगवारी हो। तो चलो आज की वीडियो बस यहीं तक ही है। मिलबो आने वाला वीडियो मा, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।